असलामकुम अच्छा ए एस आई जूं वेकेंसीस अनाउंस थियूं आहिनि बी पी एस नाइन में ऐं एस पी एस सी जे थ्रू सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे थ्रू हाणे में ॿिनि क़िस्म जूं एस आई जूं वैकेंसीस अनाउंस थियूं आहिनि हिकिड़ियूं सिंध पुलिस में जेके हूंदियूं आहिनि फोटी एट वेकेंसीस ऐं उनखां पोइ एस आई आहे सीपेक चाइना पाकिस्तान इकोनॉमिक कोरिडोर उन ते सिक्योरिटीअ लाइ अलॻि एस आई भर्ती कया कया वञनि था नाइंटी सिक्स ॻाल्हि ॿुध में आहिनि या नाइंटी सिक्स सो टोटल सो एस आई अच्छा इन लाइ जेका रिक्वायरमेंट आहे उहा फोटीन ईयर्स एजुकेशन आहे चोॾहं साल तालीम यानी की सिम्पल तव्हांजी बी ए थियल आहे बी एस सी थियलु आहे बी कॉम थियल आहे बी बी ए थियल आहे काई बि सिर्फ़ु फोटीन ईयर एजुकेशन हुजे जंहिंखे पाण सोली सिंधी में सिम्पल ग्रेजुएशन चवंदा आहियूं सैकेंड डिवीजन में त तव्हां एलिजीबल आहियो हुन में अप्लाए करे सघो था पिया अच्छा लास्ट डेट अप्लाए करण जी ॿावीह मई आहे पहिरियों पंज मई हुई उनखे एक्सटेंड करे ॿावीह मई कयो वियो आहे सो ॿावीह मई ताईं तव्हां अप्लाए करे सघो था पिया अच्छा इन लाइ जेका हाइट खपे उहा पंज फुट पंज इंच हुजे मेल जे लाइ ऐं फीमेल जे लाइ पंज फुट ॿ इंच ठीकु आहे एज जी लिमिट 28 आहे ट्वैंटी एट ईयर्स 18 यानी की अठारह खां अठावीहनि सालनि ताईं तव्हां अप्लाए करे सघो था पिया मुंहिंजे ख़्याल में जेके गवर्नमेंट एम्पलॉइस आहिनि उन्हनि जे लाइ ॿ एज रिलैक्सेशन बि हूंदी सो अप टू थर्टी इयर्स यू केन अप्लाए अच्छा उनखां टेस्ट कंडक्ट थींदी आहे क्राइटेरिया छा हूंदो डिस्कस कयूं था पिया ऐं उनखां पोइ फिज़िकल ज़ाहिरी ॻाल्हि आहे जॾहिं बि तव्हां फोर्स में भर्ती थींदा आहियो त जेका तव्हांजी फिज़िकल मेजरमेंट आहे उहा लाज़मी थींदी आहे हिनखे हाइट चेस्ट वग़ैरह फीमेल जे लाइ चेस्ट मेजरमेंट न थींदी आहे सिर्फ़ु उनजी हाइट मेजरमेंट थींदी आहे ऐं इन खां अलावा जेका फिज़िकल का, जे का, का रनिंग वनिंग जी या जेका अहिड़ी इन टाइप जी टेस्ट हूंदी आहे मेडिकल वग़ैरह उहा बि वरिती वेंदी आहे अच्छा जेके बि दोस्त भली हाणे टीचर भर्ती थिया आहिनि फोटीन इयर्स में जेकॾहिं उन्हनि खे फोर्स में वञण जो शौक़ु आहे त जेका उनखे लाज़मी अप्लाए करणु खपे हिन में जेका टेस्ट हूंदी आहे उन जो तव्हां सां मां सिलेबस शेयर कयां थो पियो त हिन में बेसिकली थ्री हंड्रेड मार्क्स जी हिकिड़ी टेस्ट थींदी आहे जंहिंमें सौ मार्कुनि जो तव्हांजो इंग्लिश एसे हूंदो आहे शॉट एसे हूंदो आहे ठीकु आहे सौ मार्कुनि जो सिंधी या उर्दू यानी की जेकी बि तव्हांजी लैंग्विज आहे सिंधी या वरी उर्दू एसे तव्हांखे अठ या ॾह जेके आहिनि टॉपिक ॾिना वेंदा आहिनि उनमें तव्हांखे चयो वेंदो आहे की हिकिड़े टॉपिक ते लिखो आहे उनखां पोइ सौ मार्कूं ॾींहुं तव्हांजी जी के जी टेस्ट थींदी आहे हिन में ज़रूरी न आहे सौ क्वश्चन हुजनि पंजाह क्वेशन जेको लास्ट टाइम थी हुन में पंजाह क्वेश्चन हुआ ऐं हर क्वेशन जूं ॿ मार्कूं हुयूं सो टोटल सौ मार्कूं थी वियूं जी के में इंक्लुडिड हूंदो आहे कहिड़ा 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 सब्जेक्ट इंक्लुडिंग नॉलेज अबाउट सिंध ठीक आहे ऐं उनखां पोइ ई डी एस

अच्छा इहे थी वियो टे सौ मार्कुनि जो यानी की सौ मार्कुनि जो तव्हांजो इंग्लिश एसे सौ मार्कुनि जी सिंधी या उर्दू जो एसे हूंदो ऐं सौ मार्कुनि जो जी के जो पेपर हूंदो इंक्लूडिंग इंग्लिश ट्वैंटी परसेंट आई की इंग्लिश हूंदी आहे ऐं एटी परसेंट जेका आहे हुन में सिंधी हूंदी आहे सब इंस्पेक्टर जेको आहे अब्बास साहिबु तव्हांखे पढ़ाईंदा जेके पाण ॿ हज़ार सोरहं में एस आई भर्ती थिया त हाणे तव्हांखे उहो माण्हू ट्रेनिंग कराईंदो या तयारी कराईंदो जेको ऑलरेडी हिन सॼे प्रोसेस मां गुज़री चुको आहे सो so, जन बि दोस्तनि खे अप्लाए करिणो आहे त लाज़मी अप्लाए कनि उनखां पोइ असां जेकॾहिं कोर्स जॉइन करणु चाहिनि था त पंजवीह मई खां असांजो कोर्स स्टार्ट थींदो एडमिन्स जा तव्हांखे नंबर मिली वेंदा हुन सां राब्तो कयो तव्हांखे एडमिशन मिली वेंदी थैंक्यू सो मच